घर के माईलोगिन मन कहे त तुमन ह दूध ले लाए हव। अरे छोड़ ना, मोला का करना हे। ये देखव, एकदम ताजा दूध हे भैया, जर्सी गाय के देसी दूध आय। अरे देख ना गा झांक के। या, ये तो पूरा निम गे, पानी पानी दिखथे यार, एखर ले बढ़िया हमर घर के पसइया गाढ़ रहिथे। अरे तैं घुच तो घुच, तैं घुच नहीं ला। ए, इसना मन बेनहारथे जाने गा। अरे मैं जब कहत हंव, मोर घर के जर्सी गाय के देसी ताजा दूध हे कहिके, त ये पनियर हे कहिके कहत हे। अरे दिखत हे त दिखत हे कहत हंव। तो लेना हे कि नहीं गा? अरे लेना हे भैया, दे एक ढक्कन। एक ढक्कन, एक ढक्कन ले तोर मुड़ी में जुआं हे तेला पियाबे आय। तहूँ कचर कचर काबर करथस? लेना हे त ले, नहीं तो भाग एमे ले। दे भैया 2 लीटर मोला। दे यार 1 लीटर महूँ ला। हाँ। वाह, ये त कउहा पातर पनियर हे जी। वो छेदीराम यादव आत रहे रोहरा वाले, तेखर दूध एकदम गाढ़ा रहे, पसइया असन। अरे त वो निपोर छेदीराम के दूध के बात करथस गा। मोरे आगू म तरिया के पानी ल दूध म मिलावत रहिसे। अरे वो सब ला छोड़ रे भैया, मोला 2 लीटर दूध ला दे। अब जरूरी त लेगबे करहूँ, कइसे करहूँ? महूँ ल दे 1 लीटर। बने धंधा पानी चलात हे भगवान। अरे 4 लीटर अउ दे दे भाई। 4 लीटर दूध तो सिरा गे भाई। जलेश्वर मोर नाव हे, दूध में पानी मिलाना मोर काम हे। ही ही ही। हाँ भैया। निकल गे घर ले, कहाँ पहुँचे हस? अरे जेन काम ला हमन रोज करथन, डबल करे म लगे हन, डबल। हाँ, ले तैं इही जगह रहिबे, मैं 10 मिनट में 10 लीटर दूध धर के आत हंव, तैं इही तीर रहिबे, कहूँ जाबे झन। हाँ, ठीक, हाँ। कहाँ निपोर लइका मन के शरीर म ताकत आवय, पूरा दूध म हमन पानी मिलावत हन। ए, हो गे। मिला डरे। 10 लीटर दूध म 4 लीटर पानी मिलाए हंव। दू नंबर के काम म पूरा जिंदगी चलत हे। ए ददा, पूरा दूध म साले पानी मिला दिस। छोटे, ए ढक्कन कति गे, ढक्कन ला खोज रे। वाह रे साले हो, मोर तरिया म तुमन मछली पकड़त हव। ये फंस गया। साले मोर तरिया म मछली पकड़त हव बे। कैसे पलट के कारी। ले गा फटाका ल फोड़ निपोर, नवा गाड़ी ले हन। अरे कहाँ के फटाका ल फोड़बो निपोर, गाँव म तो फोड़ना हे कहिके जात जात लेबो कहिके नइ ले हवन। अरे भुला गेन का फटाका ले ला, ले त घर जात जात ले लेबो, घरे म फोड़बो साले, पूरा गाँव के ल देखाबो। चला गा। अरे फेंक ना निपोर, ओती ल का देखत हस, हमू एक दिन कार लेबो साले ला। जय लक्ष्मी मैया, सुग्घर चलबे, सुग्घर घुमा लेगबे, तोर पाँव परत हवं। ए ले बेटा, प्रसाद ला बांट दे। हव, दे। अभी गाड़ी ह आके खड़ा होवत हे, सारा जलनहा टोनहा मन गाड़ी ल पंचर कर दिस। ए ले, ए ले। अरे खा ना निपोर तहूँ हा, अइसना कार गांव भर म कोनो नइ ले होही जाने। अरे खात तो हंव, एके जाबे मुँहे म घुसे देबे निपोर। चल न कृष्णा, राजा मन नवा कार ले, प्रसाद म लाडू बांटा झोंका के आबो। बांटन देन सारा बेईमान मन ला, जाना नहीं का पुराना दुश्मनी तेन ला, चल गेंद ला फेंक। जान ओहू कोती बांट दे बेटा। अरे उमन ला खाना रहितिस न पापा, तो उमन खुदे झोंकाए बर आ जातिस। हमन गाड़ी ले हन तेला देखे नइ सकत हे, तेन सारा मन हमर हाथ के प्रसाद ला खाही गा। अरे ओमन पापी हे, तैं पापी झन बन न रे, जा ना बांट दे रे। हव जावत हंव। चल फेंक ना जी। ए ददा, निपोर हमर नवा गाड़ी के शीशा ल फोर दिस। 12,000 रुपया देवा, हम नइ जानन। हमन तो एमेर पहिली खेलत हन, तुमन गली खोर म लाके पूजा करत हव, हमन का करबो? तैं ह गली म खड़े कि तोर मुड़ी फोर दूं, त फेर मैं का करंव कहिहूं, तोला कइसे लगही बता ना? चुपचाप 12,000 दे, मैं नइ जानंव। नइ देबो त का करबे? देख, सारा हो, ए बाबा, तो छोड़ गा, सारा हो, गाड़ी फोरबे। कइसे बाबू रांध डरे वो? अतका बहिनी ल कोने रांधथे जी? त खेत जाबे तेखर बर तो रांध के जाए ला लगही ना। सुबह के ल मोर बहिनी रांधथे, संझा के ल मैं रांधथंव जी। चल बेटी, हो गे तैयार हो, जल्दी आ जाबो। हाँ बाबू, आत हंव। ले जी, जात हंव, मोर बाबू खेत जाए बर बुलात हे, बाय। हो, बाय। पानी बाटल अउ कुदरी ल धरे हस बाबू? हव, धरे हंव बेटी, चल। ए, चल ना जलेश्वर, मोर सेटिंग मिले, मिल के आबो यार। मैं नइ जांव भाई, तैं फंसवा देथस। अरे निपोर, एक पइत फंस गे त कहार पइत फंसात रहिबे। चल यार, चल। जात हंव, फेर खर्चा करबे तब जहां। अरे चल ना, तोर बर पूरा एक ठन कंपनी के ब्रांड ला लाहूं। ओ दे देख, मोर सेटिंग अउ ओखर ददा बूता करत खेत म, मैं ओला कइसनो करके अपन कोती बलावत हंव। तैं एती तेती देखे रहिबे, कोनो आवा झन, है ना? ओके सर। ठीक हे। ए, पर गे रे। आ ना वो, कोनो नइ देखत हे। अरे बाबू, हवा नइ आत बने। ए निपोरी, कइसे करथे रे? थोकन आत हंव ददा कहिके आही त फेर ओखर ददा का करही? तेन देख ना, फेर मारन दे। ए ददा, ओखर ददा ऊपर पर गे रे। अरे! कोने मारथे बेटी गोटी म? का पता बाबू, ठेला उड़ा गिस होही गा। रुक, एक घाव मारन दे। कोने पेड़ के पीछू म लुका हे, मारत हे। अउ ढेला नइ उड़ाइस बेटी, कोने पेड़ के पाछू म लुका हे, साले मन मारत हे। कोनो नो हे बाबू, घाम म तोर मुड़ी पिरात हे, जनते तनते दिखत हे गा। वो दे पेड़ के पाछू साले मन लुका हे, रात साले हो तुम्हार बर आवत। रुक तो, रुक तो बाबू, कोनो नो हे गा, मोर सहेली मोला बुलाए बर आए होही। तोर सहेली रहितिस त तीर में आके बलातिस नहीं हो। तो डरावत हे त नहीं आथे गा। अरे मैं तोर बात में नहीं आवा, रुक रे साले, मैं तोर बर आवत। महू जाव रे ददा। ददा, ओखर ददा आवत हे, मैं कहत हूँ तइसना कर दे मोर भाई। हाँ, हाँ, मैं नहीं करंव, मैं जानत हूँ तोर चाल ला। अरे कर दे न यार, मैं तोला एक ठन के जगह में दू ठन पियाहूँ। हव ता। कति गा साले मन? एती बर डैड, मैं इसकी फ्रेंड जलेश्वरी कॉपी मांगे बर आई थी। ए साले अभी तो मोला टूरा सन दिखत रहिस, कैसे टूरी रूप धर लिस भाई? हम लोग एक साथ पढ़ते हैं डैड, बचपन के संगवारी है। वो सब तो ठीक है बेटी, फेर ये मेछा कति बर ले आए? कैसे आने आने चप्पल पहने हे? ये कौन है? अब कभू नहीं तोर बेटी के कुछ नहीं कराऊंगा। मैं छोड़ दे गा, जान दे गा, तोर बेटी के तीर तखार में घलो नहीं आऊंगा। ऐसे कैसे छोड़ दो? मेछा भर ला बनाती तो बन जाती बेटी। अउ हा कुछ?